देवाचे उतर ह्या नियाळ माळान सगळ्यांक तुमकां माये मोगाचो येवकार। जेजू आयच्या शुभ वर्तमानान जिणेन सासणेक फळ दिवची थोडी विधानां आमचे मुखार दवरता। पयले मोगाचे विधान। मोग आमर, मोग सासणाक बाळता। असलो मोग बापान जेजू थंय आमचे पासो दाखयला आनी जेजून हो मोग कुर्साचेर व्यक्त केला। असलो मोग उपादेश पालचे वरी दिसपरते जिणेन करूंक आपोवणें आसा। मोग शाश्वत देखून मोगाचे फळय शाश्वत। दुसरे मार्तेरपणाचे विधान। जेजून आपणाच्या जिवाचे बलिदान भेटोवन सासणाक उरचेत असले साल्वेसांव मनशाकुला खातीर जोडून घेतला। ह्या बलिदानान आमकां सासणाक देवाचे भुरगीं जावचे फळ लाभला। सोरू सांत भक्त आपले मातेरपणा वरवीं सासणाक उरचेत असले फळ जोडूंक पावले। त्याग, साक्रिफीस आनी उदारपण जिणेन आमकां सासणीक फळ लाभयता। तिसरे इश्टगतीची विधान। संबंद इश्टगत सासणाक बाळता। इश्टगतीन आनी बऱ्या संबंदांत आमी जियोंक, शांती समाधानाचे आनी भाग्यवंतपणाचे जिवीत जियोंक देव आमकां आपोवणें दिता। दुस्मानकाय पयस करूंक तो उलो दिता। जो मनीस देवाचे आनी पेल्याचे इश्टगतीन जियेना तो सासणाक उरचेत असले फळ दिना। चवथे संतोसाचे विधान। मोग संतोसाक कारण जाता। हो सर्गींचो संतोष आमचे जिणेक एक सासणाक उरचेत असलें फळ। मागुया। सोम्या, जिणेन सासणीक फळ जोडूंक म्हाका आदार दी। म्हजे बरोबर तुमी देवाचें उतर नियाळें देखून देव बरें करूं। आमी परतून मेळसर पवित्र राव, खुशाल राव।